नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या कोकणी खबरापत्रांत तुमका सगळ्यांक मायमोगाचो येवकार पळोवया आयच्यो मुखेल खबरो. राज्यसभेत 20 राज्यातल्या 59 खासदारांक आयज निरोप दिलो. राज्यसभा अध्यक्ष CP राधाकृष्णन हांणी निवृत्त जावपी वांगड्यांच्या कामाची केली तोखणाय. राज्यसभेतल्या निवृत्त जाल्ल्या सदस्यांक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी भेटली. परबी सदन म्हळ्यार राष्ट्र घडोवपी विद्यापीठ. प्रधानमंत्री फोंडा विधानसभेच्या रित्या जाल्ल्या सुवाते खातीर काँग्रेस पक्षान डॉक्टर केतन भाटीकर हांची उमेदवारी केली जाहीर. काँग्रेस फुडाऱ्यांच्या पत्रकार परिशदेत जैताचेर उक्तायलो विस्वास. उण्या काळात विधानसभेचे कामकाज गुटलेल्या खातीर विरोधी पक्षांच्या आमदारांनी राज्यपालांची घेतली भेट. सरकारा आड विरोधकांनी केल्या कागाळ. राज्यात तापमान वाढत असतानाच फुडल्या 2 दिवसांत व्हडा प्रमाणात पाऊस पडपाची शक्यता आहे. हवामान खात्याच्या वैज्ञानिकांनी दिली अधिक माहिती. आणि आता खबरो. राज्यसभेत आयज 20 राज्यातल्या 59 खासदारांक निरोप दिलो. तातूंत 9 बायलांचो आस्पाव आसा. हे विशींचो प्रस्ताव राज्यसभेतले संसदीय कार्य राज्यमंत्री डॉक्टर L. मुरुगन हांणी सभागृहात मांडलो. उपरांत सभापती CP राधाकृष्णन हांणी दर 2 वर्सांनी 1/3 वांगड्यांची संवैधानिक पद्धतीन वेंचणूक जाता अशें सांगून निवृत्त जावपी वांगड्यांच्या कामाची तोखणाय केली. Honorable members, today we bid farewell to some of our esteemed colleagues who would be retiring in the months of April to July this year on completion of their term of office. Yes, from 20 states will be retiring during this period. 9 women members. Honorable members, our constitutional scheme provides for the retirement of 1/3 of the members of this house every 2 years, thereby bringing about a periodic change in the composition of this august house. This arrangement ensures continuity in the functioning of the Council of States while also creating space for new members to join the House and enrich its deliberations with their experience insights. The process truly reflects the character of this House as a microcosm of our. Honorable members, retirement should not be viewed as an end, but as the beginning of new roles and responsibilities. It signifies the passing on of the baton of new members who will carry forward the legacy of this institution with fresh ideas, renewed energy and commitment. At the same time, the experience and wisdom gained by the retiring members during their tenure will continue to guide and inspire the next generation of parliamentarians. ह्या वेळार खासदाराक माफ करात सभागृहात निवृत्त जावपी खासदाराक निरोप दिलो. खुबशा वांगड्यांनी उलोवप करून निवृत्त जावपी खासदारांचो गौरव केलो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी शरद पवार, HD देवेगौडा आणि मल्लिकार्जुन खरगे हांच्या प्रदीर्घ संसदीय अनुभवाचो उल्लेख करून तांणी केल्ल्या योगदानाची तोखणाय केली. सदन म्हळ्यार राष्ट्र घडोवपी विद्यापीठ अशें प्रधानमंत्र्यांनी आपल्या उलोवपांत म्हळें. जाने वाले सभी माननीय सांसदों का बहुत ही उत्तम योगदान है, इसलिए लेकिन मैं जरूर कहूंगा आदरणीय देवेगौड़ा जी, आदरणीय खड़गे जी, आदरणीय शरद पवार जी, ये ऐसे वरिष्ठ लोग हैं जिनके जीवन का आधे से अधिक उम्र संसदीय कार्य प्रणाली में गई है और इतने लंबे अनुभव के बाद भी सभी नए सांसदों ने सीखना चाहिए वैसे समर्पित भाव से सदन में आना, जो भी हमसे उनसे बन सकता है उतना योगदान करना, यानी समाज में से जो जिम्मेवारी मिली है उसके प्रति पूरी तरह समर्पित रहना, ये इन सब वरिष्ठ लोगों से हम जैसे सबको सीखने जैसा है.
आम आदमी पक्षाचे राज्यसभा वांगडी संजय सिंग हांणी लेगीत निवृत्त जावपी राज्यसभा वांगड्यांच्या योगदानाची तोखणाय केली। संसद के हमारे मित्र सत्ता पक्ष के हों या विपक्ष के हों, जब इनके अलग होने का, विदा होने का मौका आता है, मन बहुत भावुक होता है और निश्चित रूप से उनके साथ बिताए गए तमाम खट्टे मीठे अनुभव याद आते हैं और वो सदा के लिए रिश्ते को जीवित रखते हैं। मान्यवर, हमारे बीच से इस सदन से विदा हो रहे हैं, इसका मतलब ये नहीं कि वो अपने जीवन में बाकी भूमिकाओं में अपना योगदान नहीं देंगे। मैं निश्चित रूप से मानता हूं कि जिस भी भूमिका में उनको उनका दल जिम्मेदारी देगा या दल से अतिरिक्त भी जो समाज सेवा के कार्य वो कर रहे होंगे, अनुकरणीय काम वो करेंगे। ईश्वर ऐसी प्रार्थना है उनके उज्जवल भविष्य के लिए। मान्यवर, हमारे बीच से और ऐसे भी बहुत सारे साथी हैं जिनके साथ कमेटीज में काम करने का मौका मिला। मान्यवर, ये बात भी है कि जब हम लोग कमेटीज में काम करते हैं तो वहां दल की ये जो दूरी है वो कम रहती है, ज्यादा मिलना होता है, अच्छे से एक दूसरे को जानने का मौका मिलता है और जो गलतफहमियां रहती हैं वो कई बार बहुत दूर होती हैं। तो इनमें से बहुत सारे ऐसे मित्र हैं जो उधर भी हैं और इधर भी हैं, उनसे बड़े अच्छे और गहरे रिश्ते रहे इन 6 वर्षों में। संसदेच्या अदमासपत्रकीय अधिवेशनात कोकण रेल्वेच्या उदरगतीविषयी खूपशी माहिती मुखार आल्या। शिवसेनेचे खासदार रवींद्र वायकर हांणी विचारलेल्या प्रश्नाक जाप दितना रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हांणी कोंकण रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाचे काम तशेंच अतिरिक्त वंदे भारत एक्सप्रेस गाडयो सुरू करपा संदर्भात सरकाराची भूमिका स्पष्ट केली। महाराष्ट्र, गोय, कर्नाटक, केरळ यासारख्या दर्यादेगेवेल्या राज्यांच्या उदरगती खातीर कोंकण रेल्वे महत्वपूर्ण भूमिका निभायता आणि ते खातीर संबंधित राज्यांचे सहकार्य गरजेचे आसा अशें तांणी मुखार सांगलें। कंटिन्यूसली लॉस में ये है KRCL, तो जब कंटिन्यूसली लॉस में तो उसको कैसे उसका इन्वेस्टमेंट करे, किस तरह से नेटवर्क का एक्सपेंशन करे। हमने कर्नाटक से भी और केरल से भी बार बार रिक्वेस्ट किया है, कई लेटर्स लिखे गए हैं। मेरा किसी से संवाद होता है केरल के मुख्यमंत्री जी से या कर्नाटक के मुख्यमंत्री जी से, उनको भी मैंने पर्सनली रिक्वेस्ट किया है कि देश का हित आगे सोचिए। आप अपना छोटा जो सेल्फ इंटरेस्ट है उससे ऊपर उठ के देश का हित सोचिए। वो अगर काम हो जाता है तो कोंकण रेलवे के इस पूरे नेटवर्क का, जैसे देश में माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी देश के पूरे रेलवे नेटवर्क को एक्सपैंड कर रहे हैं, कैपेसिटी बढ़ा रहे हैं, वैसे कोंकण में भी आगे बढ़ सकता है काम। कोंकण रेलवे के जो जितने क्रिटिकल चोक पॉइंट्स हैं उनके डबलिंग के लिए ऑलरेडी DPR बनाने का काम कंप्लीट करने पे आया है। वो बहुत तेजी से उसमें प्रोग्रेस हुई है। बहुत ही कॉम्प्लेक्स प्रोजेक्ट है माननीय अध्यक्ष महोदय, लेकिन उसको आगे बढ़ाने में हम लगातार प्रयासरत हैं। राज्यसभेचे खासदार सदानंद शेठ तानावडे हांणी केंद्र सरकाराच्या विनियोग विधेयक 2026चे पुरायपणान समर्थन केलां। राज्यसभेत केल्ल्या उलोवपांत तांणी देशाचे अर्थीक उदरगती खातीर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांच्या दूरदृष्टीपणान अर्थमंत्री निर्मला सीतारामन हांणी योग्य प्रकारांत अदमासपत्रक सभाघरा मुखार दवरलां अशें सांगलें। 2026-2027 ह्या वर्सा खातीर 2,81,289.2 कोटी रुपयांचे विनियोग विधेयक समर्थनीय आसा अशें तानावडे हांणी आपल्या उलोवपांत स्पष्ट केलें। This bill seeks to authorize the appropriation of 2,81,289.26 crore from the Consolidated Fund for India for the financial year 25-26, ensuring that momentum of India's development remains unstoppable. Madam, our commitment to the Annadata remains unwavering as we strive for an Atmanirbhar Bharat. While this bill includes supplementary revenue and capital grants for the Department of Agriculture and Farmers' Welfare, it builds upon a decade's success in schemes like PM Kisan Samman Nidhi, PM Fasal Bima Yojana, PM Agriculture Irrigation Yojana, ENAM, PM Kusum, National Food Security Mission, Soil Health Card. Madam, this bill authorizes capital fund for the Ministry of Power to ensure our energy sector remains resilient and sustainable for generations to come. By empowering our farmers with technology and securing our power grids, we are ensuring that India's growth story is both equitable and unstoppable. This appropriation bill includes a capital allocation for the Ministry of Railways, reinforcing our commitment to building world-class infrastructure.
we are connecting aspiration of our citizens through the Amrit Bharat Station scheme, which is transforming station into world-class hubs. आणि आता खबरापत्रान घेऊया एक लहानसंच विसव. देखिए अयोध्या में श्री रामलला मंदिर से नित्य आरती का सजीव प्रसारण प्रतिदिन बजे डीडी नेशनल पर. ये है योग यात्रा, ये संयोग यात्रा, ये है योग यात्रा. योगाभ्यास से आपके मन और शरीर में एक ऐसी शक्ति या ऊर्जा उत्पन्न होती है जो आपको ऐसी ताकत देती है जिससे आपके शरीर में कोई रोग, कष्ट और व्याधि नहीं पनपने देती. देखिए आरोग्य योग प्रतिदिन प्रातः 7 बजे, पुनः प्रसारण रात 11:30 बजे. सिर्फ डीडी नेशनल पर, देश का पहला चैनल, देश का अपना चैनल. ह्या लहानशा विसवा उपरांत परत एक फावट तुमका सगळ्याक मायमोगाचो युकार. तुम्ही पळयतात कोंकणी खबरापत्र वचूया मुखावेल्या खबराकडे. विधानसभेतले विरोधी पक्ष फुडारी युरी आलेमाव हांणी आयज राज्यपाल पुसापती अशोक गजपती राजू हांची भेट घेतली. विधानसभा अधिवेशनाचे कामकाज सरकारान उण्या काळात गुठलेल्ल्या खातीर तांणी राज्यपालाकडेन कागाळ केली. 30,190 कोटी रुपयांचे अदमासपत्रक सभागृहात भासाभास जावचे पयलींच मानून घेतले. ते खातीर तांणी सरकारा आड राज्यपालाकडेन कागाळ केली. ह्या वेळार विरोधी पक्षाचे हेर आमदार लेगीत हाजीर आशिल्ले. told the honorable governor and speakeran सुरवातेक सांगले की अंडर 209 the house is supreme. आणि सकाळी जेन्ना तेणे ताका खबर आशिल्ली कोड आहा सगळे आहा, सेशन वॉज ऑन आणि त्या वेळार लिस्ट ऑफ बिझनेस ऑलरेडी वॉज होल्डे, बट स्पीकर somehow curtailed the assembly, violating his own ruling. सकाळी एक रुलींग दिल्ले. आता हे जे मॉडल कोड ऑफ कंडक्ट आहा हेजे ज्युरिस बेसिकली एंड्स एट पोंडा ओ साउथ गोवा, नॉट एट दी असेंब्ली गेट्स. हे आमी तेका सांगले. द लाफिंग पार्ट टुडे हाउ मॉकरी ऑफ गव्हर्नन्स हॅज हॅपन्ड और मर्डर ऑफ डेमोक्रेसी इज कर्नाटका, त्रिपुरा, नागालैंड, गुजरात and Maharashtra. All are facing by-elections and all their sessions currently are on. Very specifically when I say आज तेमी appropriation जे bill pass केला ये violation of article 202 and 203 30,190 कोटीचे ये budget जेन्ना pass कोता without a debate violates the constitutional principle. राज्याचे आदले शेती मंत्री सर्गेस्त रवी नाईक हांच्या मरणा उपरांत रित्या जाल्ल्या फोंडे मतदारसंघात 9 एप्रिल दिसा पोटवेंचणूक जावपाची आसा. ह्या खातीर 23 मार्च मेरेन उमेदवारी अर्ज भरपाची निमाणी मुदत आसतल्या. ह्या फाटभुंयेर सगळ्या राजकीय पक्षांमदीं हालचाल सुरू जाल्या. काँग्रेस पक्षान काल पत्रकार परिशद घेवन आपलो उमेदवार जाहीर केलो. मोगोचो राजीनामा दिवन काँग्रेसीत प्रवेश केल्ल्या डॉ. केतन भाटीकर हांच्या उमेदवारीची शिफारस पक्षान केल्या अशी माहिती पक्षाचे प्रभारी माणिकराव ठाकरे हांणी पत्रकार परिशदेत दिली. ह्या पत्रकार परिशदेक प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर, सरचिटणीस राजेश वेरेकार आणि हेर पदाधिकारी हाजीर आशिल्ले. काँग्रेसीचे सरकार परतून सत्तेर हाडपा खातीर फोंडेच्यान सुरवात जातली असो विश्वास माणिकराव ठाकरे हांणी ह्या वेळार उक्तायलो. 9 अप्रैल को जो चुनाव होने जा रहा है उसमें कांग्रेस पार्टी ने स्टेट लेवल की जो सिलेक्शन कमेटी उसकी मीटिंग हुई थी जिसमें पीसीसी प्रेसिडेंट
CLP लीडर यूरी जी और सब कमेटी के सदस्य ने मिलकर केतन भाटीकर जी का नाम तय किया और तय करने के बारे में ये हमारे हाईकमांड के पास जो कांग्रेस पार्टी के अध्यक्ष है मल्लिकार्जुन खड़गे जी के नेतृत्व में जो CWC दिल्ली में होती है उसमें राहुल जी गांधी, सोनिया जी गांधी और जो CWC के सभी मेंबर्स ने जो प्रदेश से नाम सिफारिश करके वहाँ गया था उसको मंजूरी आज दी है और 4:30 बजे यहाँ पर केतन भाटीकर जी का जो उम्मीदवारी का जो हमने नाम तय किया था, भेजा था, उसको सम्मति दी है CEC कमिटी ने। फोंडा विधानसभा पोटवेंचणुके खातीर काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून डॉक्टर केतन भाटीकर हांची घोषणा केल्ले खातीर प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर हांणी प्रतिक्रिया उक्तायली। म्हाका दिसता सगळो क्रेडिट आमचे इंचार्ज आमचे AICC चे नॅशनल प्रेसिडेंट आमचे लीडर ऑफ ऑपोजिशन राहुल गांधी आणि KC वेणुगोपाल हांव धन्यवाद करता। तांणी एक क्विक डिसिजन घेतले की फक्त आमी पळयले जाल्यार फाल्यांच्यान फक्त 20 दीस उरल्या सो कॅम्पेनिंगाक टायम शॉर्ट पडचो न्ही म्हाका दिसता हे सगळे विचार करून तांणी कॅन्डिडेट दिल्लो आसा। आमची पुराय गोंयची टीम आमचे सगळे आमदार आमचे खासदार माजी खासदार हे सगळे आमकां फोंड्या काँग्रेस पावराक निवडून हाडपाक हे आमकां दिश्टी पडटलें। हांव मनांतल्यान आमचे गोंय प्रदेश काँग्रेस कमिटीचे आमचे जनरल सेक्रेटरी राजेश वेरेकाराचे धन्यवाद करता। कित्याक काल इलेक्शन कमिटीची मिटींग आशिल्ली तेन्ना ते सकाळी येवन म्हाका मेळ्ळे आनी तांणी सांगलें की ह्या फावट जर तर पार्टी जर तर निर्णय घेता आनी दोतोर केतन भाटीकराक जर तर उमेदवारी दिता जाल्यार आपूण पूर्ण तेंको दिता। तुमी मिटिंगेक एकूच नांव धाडात तातूंत आनी कन्फ्युजन आनी डिले नाका। सो म्हाका दिसता असो येदो बोल्ड स्टेप घेवप आनी ताणें एक एश्युरन्स दिला की खाण्याक खानो दोतोर केतन भाटीकार काम करतलो। पुराय आमची आज पुणेची टीम हांगा आसा। काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर केतन भाटीकर हांणी लेगीत पोटवेंचणुके आपले मत उक्तायलें। राहुल गांधीजी, मल्लिकार्जुन खरगेजी आणि गुंडूरावजी यांच्या मनातल्यान आभार मानता। माणिकराव ठाकरेजी जे पहिल्या दिसापासून आमच्या बरोबर उभे आणि आमचे अध्यक्ष अमित पाटकरजी आणि संपूर्ण गोयची आणि सेंट्रल काँग्रेस कमिटी यांच्या आभार मानता। त्याचप्रमाणे हांगा आयिल्ले सगळे बशिल्ले आमचे ब्लॉक प्रेसिडेंट पासून हांगा महिला अध्यक्ष आणि स्पेशली जर कोणाचे आदार मानता जाल्यार राजेश वेरेकर बाबाचे ज्याने संपूर्ण मनाक आजाच्यान म्हाका सपोर्ट दिलो, आदार दिलो आणि मोठी गजाल म्हळ्यार स्वता वचून डिले जावं नये आणि पोंडा जिकू म्हणून जेन्ना तो वता आणि नाव आपले डिलीट मारता आणि केतनाक फुडें काडटा ताजे उपकार आमी केन्ना विसरचे ना। हाजे हांव पूर्ण ग्वाही दिता आणि त्याचप्रमाणे आमचे समस्त कार्यकर्ते आणि संपूर्ण जे पयलींच्यान काँग्रेस सिनियर कार्यकर्ते आणि आमचे कार्यकर्ते जे दोगांचे आज एक तरेचे एक जाल्ले आसा आणि तांच्या आदारान आमी पूर्ण तरेन फुडें सरतले। दिवचल नगरपालिका मंडळाची आयज बसका जाली। बसकेक पालिकेचे 14 वांगडी हाजीर आशिल्ले। शारांत जावपी कोयर, ताचो विलो तशेंच स्थलांतरीत लोकांक भाड्यान दिवपाची घरां हाचे विशीं हे बसकेत भासाभास जाल्ल्याची म्हायती बसके उपरांत पालिका नगराध्यक्ष विनयकुमार नाटेकर हांणी खबराकारांक दिली। आज जो आमचे स्पेशल मिटींग घेतल्या ते असो पयलो विशय आसलो म्हणजे जी आमची इलिगल घरां बी आसा कोणी एक्सटेंशन केल्या वाडयल्या भाडेकरू आसा तेच्या खातीर आमी टॅक्स घेवपाचो म्हणून ती आमी सगळे फायनल जाल्ले आसा। सगळ्यांचे आमी मेजरमेंट बी केल्ले आसा। कोल्ब्रो कंपनीक आमी कॉन्ट्रॅक्ट दिल्ले तेच्या खातीर आमी अशें केला की आतां स्टार्ट करपा खातीर आमी ते कंडिशन घालून हें केला की आयज डिसिजन घेतला की तेंचे कितें आसा ती कशें घरांक टॅक्स दिवपाचो रेग्युलरायज म्हणजे जे कोणी वयर घर बांदला घराक कोडयो काडल्या तेजो टॅक्स आमकां दिवपाचो।
तसेच कोणी भाडे रूम काढल्या 4-5 रूम काढल्या त्या रुमाची लांबी रुंदी जी कितें आसा ती मेजरमेंट काढून आमकां तो म्युनिसिपालिटीक आसा तो टॅक्स मांद्रे शिगमोत्सव 2026च्या तिसऱ्या दिसा दिवाळीत घेतिल्ल्या वेगवेगळ्या सर्तींच्या इनामांचे ह्या वेळार खासा सोयरे म्हणून नामनेचे अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर, चित्रपट अभिनेते भरत जाधव हाजीर आशिल्ले. आमदार जीत आरोलकर, जिल्हो पंचायत वांगडी तारा हडफडकर हांचे हाजेरीत ही कार्यावळ जाली. ह्या कार्यावळी मजगती महेश मांजरेकर हांची मुखेल भूमिका आशिल्लो नाट्य जालो. महेश मांजरेकर आणि भरत जाधव हांणी ह्या कार्यावळीत उलोवप केलें. सारखी एमएलए या देशात खूप मागे पण मी इथे जेव्हा आलेलो सिनियर सिटीजन्स आज एवढा मोठा उत्सव तिकडे करतात. खरंच मांद्रेवासी लकी आहेत की त्यांना असा एक तरुण तडफदार एमएलए मिळालेला आहे. आणि मागे बोललो कधी यांचं काही काम असेल मला बोललो आम्ही कायम येतो, कारण गाव छान सगळ्या मांद्रेवासियांना भेटून खूप बरं वाटलं. नाटक बघा, एन्जॉय करा. धन्यवाद. आज आम्ही असं ओपनला कधी शो करत नाही, पण चांगल्या गोष्टीसाठी हा शो करतोय त्याचा एक वेगळा आनंद आम्हाला. आणि एकंदरीतच इथला ऑडियन्स ते म्हणाले 9 नंतर आज ऑडियन्स भरणार आहे, पण आता बऱ्यापैकी भरलेलं आहे. आणि आता तसं आमचं नाटक चालू असताना पण एन्जॉय करा, नाटकाचा आनंद घ्या. आणि खूप खूप धन्यवाद की हे नाटक आमचं इथे आणलं आणि आम्हाला ह्या अर्धा साहेबां तुमच्या रसिक प्रेक्षकांजवळ हे नाटक सादर करताना वेगळा आनंद होत आहे. शेकड्यांनी लोकांच्या हाजरेत गोंय पर्यटन खाते आणि पेडणे शिगमोत्सव समितीचे वतीन आयोजित शिगमोत्सवाची सुरवात थळावे आमदार प्रवीण आर्लेकर हांणी धोलार बडी मारून केली आणि 5वो बावटो दाखोवनय केली. ह्या वेळार नगराध्यक्ष तृप्ती सावळ देसाय, आदले नगराध्यक्ष उषा नागवेकर, जिल्हो पंचायत वांगडी श्रीकृष्ण हळदणकर, राघोबा कांबळी, नगरसेवक समितीचे वांगडी, उपजिल्लोधिकारी शिवप्रसाद नायक, पर्यटन खात्याचे अधिकारी आणि हेर मानेस्त हाजीर आशिल्ले. जी परंपरा जी आयज आमची टिकोवन दवरलेली आसा ती आयज खऱ्यांनीच तेका हे करता, कित्याक तेणी सगळे आयज गोंयकारांक वा आमच्या हिंदू धर्मांक ती आयज आमकां कितें तरी आमचो कल्चर हो फुडें वयता. जे आयज आमी रमटामे म्हणनाका, जशेंच आमच्या चित्ररथ आसता तशेंच आयज आमी हांगासर फॅन्सी ड्रेसूय दवरलेले आसा, जे भुरग्यांकूय बी खंयसर स्टेज मेळची आनी भुरगीं आमची फुडें सरची खंय म्हणून आयज भुरग्यांकूय आमी तांकां हे दिता, स्टेज दिता. तशेंच आयज आमच्या खुबश्या गांवांनी हे लोक खूब कश्ट घेतात, जे आयज म्हयन्याचे म्हयने लागतात ते चित्ररथ करतलो जाल्यार आमकां ती फकाणां दिसता की येयलो काय गेलो म्हणटा अशें पळयलें काय, पण ताका म्हयन्याचे म्हयने लागतात ते चित्ररथ सजयतलो जाल्यार ताका कश्ट खूब लागता. ताका लागून अशेंच भुरग्यांनी फुडें सरचें जाल्यार ही आमची परंपरा आसा ती टिकून उरतली आनी सरकार आमच्या बऱ्यान बरो सपोर्ट दिता. त्या सपोर्टान आयज आमी सगळे जाण एमएलए तशेंच मिनिस्टर आयज आपल्या गांवांनी आयज हो आमचो परंपरा दाखयतात. 19 मार्च दिसा जावपी गुढी पाडव्याच्या निमतान मांद्रे नववर्ष स्वागत समितीचे वतीन सार्वजनीक गुढी उबारपाची कार्यावळ आयोजीत केल्या. मांद्रेचे ग्रामदेव आशिल्ली श्री सप्तेश्वर भगवती देवळाच्या अंगणात फांतोडेर 5 वरां सावन कार्यावळ सुरू जातली आणि 6 वरांचेर गुढी उबारतले. नववर्ष स्वागत समितीचे वतीन आयोजित पत्रकार परिषदेत अध्यक्ष सुभाष पार्सेकर हांणी पुराय कार्यावळीची माहिती दिली. ह्या वर्सा चवथो सार्वजनिक गुढी उत्सव आसा आणि हो कार्यक्रम 19 मार्च गुरुवार सकाळी 5:30 सुरू जातलो. सकाळी 5:30 वाजता पहिल्यांदा दिंडी जातली. सगळे आमच्या गावातली दिंडी जी पथक आसा ते दिंडी घेतले. मागीर जवळजवळ 6 वाजता गुढी पूजन सार्वजनीक जातले. गुढी पूजन जाल्या बरोबर साधारण 1000च्या वयर लोकांच्या उपस्थितीत हनुमान चालीसी पठण हे नवीन उपक्रम आम्ही या वर्सा घेतला. 1000च्या वयर उपस्थितीत सामुदायिक हनुमान चालीसी पठण जातले, गणपती स्तोत्र पठण जातले व त्याच्याबरोबर शंखनाद जातलो. शंखनाद झाल्या नंतर आम्ही ह्या वर्सा एक बरो उपक्रम घेतला, तो म्हटल्यार
आमचे सुजय महामल जे आसा योग शिक्षक तेंच्यांनी फाटली 1 वरासभर न चुकता कंटिन्युअस योग वर्ग घेतला जेडपी हॉलांत आणि हो योग वर्गाचे वैशिष्ट्य अशें आसा की जरी कोण उपस्थित नसले तरी पण त्यांनी वर्ग चालू दवरला. जागतिक पांवड्यार कच्च्या तेलाचे मोल वाढत असले तरी भारतात पेट्रोल आणि डिझेलाच्या मोलात कसलीच वाढ जावंक ना अशी माहिती पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्यो सहसचिव सुजाता शर्मा हांणी दिल्या. नवी दिल्लीत आयोजित केल्ल्या आंतर मंत्रालयीन पत्रकार परिशदेंत त्यो उलयताल्यो. हमारी क्रूड अवेलेबिलिटी सामान्य है. रिफाइनरीज उच्चतम कैपेसिटी पर ऑपरेट कर रही हैं. डोमेस्टिक एलपीजी प्रोडक्शन हैज इंक्रीज्ड बाय 40%. रिटेल आउटलेट्स पर कोई ड्राई आउट रिपोर्टेड नहीं है और पेट्रोल पंप्स पर एडिक्वेट स्टॉक्स पेट्रोल और डीजल के अवेलेबल हैं. नेचुरल गैस के संबंध में जैसा कि आप जानते हैं पीएनजी और सीएनजी फॉर ट्रांसपोर्ट 100% विदाउट एनी कट कंज्यूमर्स को अवेलेबल कराया जा रहा है. गोयचो नामनेचो क्रिकेट खेळगडो स्नेहल कौठणकर हाका नवी दिल्लीत जाल्ल्या बीसीसीआय नमन पुरस्कार 2024-25 ह्या सुवाळ्याक प्रतिश्ठेचो माधवराज सिंधिया पुरस्कार फावो जाला. 2024-25 ह्या हंगामातल्या देशांतर्गत क्रिकेट सर्तीत मोलादीक कामगिरी केल्ले खातीर स्नेहल कौठणकर हाका हो सन्मान मेळ्ळा. गोय क्रिकेट असोसिएशनाच्या पदाधिकाऱ्यांनी स्नेहल कौठणकर हाका परबी भेटयल्या. माधवराव सिंधिया पुरस्कार हो दर वर्सा भारतीय क्रिकेट नियामक मंडळा कडल्यान क्रिकेट खेळांतल्या उल्लेखनीय कामा खातीर जाहीर करतात. मार्च महिन्यात वताचे प्रमाण वाढत असतानाच गोंयांत पावसाचे वातावरण तयार झाला. हवामान खात्यान दिल्ले माहिती प्रमाण राज्यात आयज आनी फाल्यां म्हळ्यारच 18 आनी 19 मार्च ह्या दिसांनी पावस पडपाची शक्यताय आसा. खबरदारीचो उपाय म्हण हवामान खात्यान येलो अलर्ट जारी केला. हवामान खात्याचे वैज्ञानिक नहुष प्रकाश कुलकर्णी हांणी बदलत्या हवामानाविशीं अदीक माहिती दिली. आणि आता पळोवया आयचे तापमान. पणजे वेधशाळेन कळीत केला त्या प्रमाण आयचे चडांत चड तापमान 33.5 अंश सेल्सियस आणि उण्यात उणें तापमान 22.8 अंश सेल्सियस इतले नोंद जाला. आणि आता खबरो सोंपोवच्या आदी परतून एक फावट आयच्यो मुखेल खबरो. राज्यसभेत 20 राज्यातल्या 59 खासदारांक आयज निरोप दिलो. राज्यसभा अध्यक्ष CP राधाकृष्णन हांणी निवृत्त जावपी वांगड्यांच्या कामाची केली तोखणाय. राज्यसभेतल्या निवृत्त जाल्ल्या सदस्यांक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी भेटली परबी. सदन म्हळ्यार राष्ट्र घडोवपी विद्यापीठ. प्रधानमंत्री फोंडा विधानसभेच्या रित्या जाल्ल्या सुवाते खातीर काँग्रेस पक्षान डॉ केतन भाटीकर हांच्या उमेदवारीची केली घोषणा. काँग्रेस फुडाऱ्यांच्या पत्रकार परिशदेत जैताचेर उक्तायलो विस्वास. उण्या काळात विधानसभेचे कामकाज गुटलेल्या खातीर विरोधी पक्षांच्या आमदारांनी राज्यपालांची घेतली भेट. सरकारा आड विरोधकांनी केल्या कागाळ. राज्यात तापमान वाढत असतानाच फुडल्या 2 दिवसांत व्हडा प्रमाणात पावस पडपाची शक्यता आहे. हवामान खात्याच्या वैज्ञानिकांनी दिली. आणि आता निमाणे कडेन पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आता तुम्ही सामाजिक संकेतथळाचेर पळोवंक शकतात. ते खातीर आमच्या एक्स हँडल @DD न्यूज पणजी, फेसबुक पेज DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाक तुम्ही भेट दिवपाक शकतात. तशेंच DD गोवा चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री चॅनल क्रमांक 125 आणि डिश टीव्ही चॅनल क्रमांक 1228 चेर तुम्ही पळोवपाक शकतात. इतल्यान आयच्या खबरापत्र हांगा सोंपता. परतून मेळुया फाल्यां सांजेच्या 4 वरांच्या खबरापत्रान. तो मेरेन नमस्कार.